जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप सबके आप मन के अपन यूट्यूब चैनल में। तो कैसे हो आप सब? उम्मीद करत हो कि आप सब बढ़िया हो, स्वस्थ हो और मस्त हो। संगवारी, मैं भी ठीक हूँ। तो संगवारी हो, आज हरे हमर गांव में कर्मा जयंती। संगवारी हो, आज हरे राजिम जयंती। त जो है हमर गांव में आज हमन ह कर्मा जयंती मनाथन साहू मन के। त अभी कलश वलश निकले हवय, त ओला भी मतलब कलश वलश निकले ना आज हमर गांव में। त सब जतना साहू ततना जन कलश बोथे ना, त हमर घर जो है चाची मन बोहे, मैं नहीं बोहे संगवारी, काबर कि मोर तबीयत थोड़ा ठीक नहीं है। शादी घर से आया ना, शादी मना के, तब से मोर तबीयत थोड़ा सा डाउन चलत है एकदम। आवाज़ से आप मन ला पता ही चलत है, मोर जो है तबीयत थोड़ा सा डाउन चलत है, ओकर कारण से मैं कलश नहीं बोहे हूँ। अउ संगवारी हो, अभी आए नहीं है कलश, जो है हमर घर साइड आही त मैं आप मन ला दिखाहूँ। अउ अभी जो है कलश आए नहीं है, पूरा गांव घूमथे ना, तो अभी घूमत हे ये साइड मतलब, तो जब आही ना तब आप मन ला दिखाहूँ संगवारी हो। अउ अभी जो है मैं छोटे से रंगोली बनाए हूँ, एकदम मन नहीं करते कुछ करे के, तब छोटे मोटे रंगोली बनाए हूँ। अच्छा नहीं लगा संगवारी हो, जब से वहाँ शादी से आए ना रायपुर से, मामा के शादी से, तब से अच्छा नहीं लगा, तबीयत थोड़ा डाउन चलत था। तो दिखात हूँ आप मन ला रंगोली बनाए तेला, मैं छोटे से बनाए हूँ, काबर के मने नहीं करते बनाए के, त दिखात हूँ आप मन ला। ये देखो, अउ संगवारी हो, ये हमर ठेला। तो संगवारी हो, ये हमर ठेला रखा हुए। आन साल ना जब इसने कर्मा जयंती हो, तो हमरे ठेला लेके सजावे माता ल उही, मतलब जो है कर्मा माता ल उही बैठार के घुमाथे ना पूरा गांव भर ला, तो हमरे ठेला में बैठार के घुमावे। ये दे रखा है ठेला, अउ ए साल पता नहीं का बर ते कोई दूसरा अगर के लेगिस हे ठेला ला, तो ए साल जो हमर ठेला नहीं लेगे, तो ये दे हमरे ठेला में कुछ साल से जब जो है हमरे ठेला में घुमात रहिस हे कर्मा माता ला पूरा गांव भर, तो अच्छा लगे। अउ चलो, त आप मन ब्लॉग में कंटिन्यू बने रहो संगवारी, मिलथन आप मन से, जब आही ना तब आप मन दिखाहूँ मैं, तो आप मन ब्लॉग में कंटिन्यू बने रहो संगवारी, और वीडियो जो है आखिरी तक देखो। संगवारी हो, जो कलश है वो शीतला साइड जात, अभी हमर मोहल्ला करा आगे, दूसरा मोहल्ला से निकलिस हे, मतलब दूसरा गली से निकलिस हे शीतला साइड जाए बर, अउ अभी जो है शीतला से वापस आही तो हमर घर साइड से आही संगवारी हो, मतलब करा आगे। ये देख सकते हो आप मन हा, अभी आया है शंभुआ, ये देखो ये लुकात हे। ए संगवारी हो, मोर भाई आया है शंभुआ। ये देख, एती आ, एती आ, एती आ, एती आ, एती आ, एती आ। लुकावत हे मोर कैमरा ला, अब्बड़ डर्राथे संगवारी, जतना भूत ला नहीं डर्रात ना मोर कैमरा ला डर्राथे। संगवारी हो, कलश आवत हे, देख सकते हो आप मन ह। पटाखा वटाखा फोड़त हे करे मन ह। संगवारी मन ला मैं वीडियो बना कर बनावत हूँ। माँ जावत हे पाँव परे। अब बाद में जाऊँ। या भारती, भारती भी वो है। जय। जय जय श्री राम। नारी शक्ति की जय। नारी शक्ति की जय। नारी शक्ति की जय। जय जवान, जय किसान। जय जवान, जय किसान। भारत माता की जय। भारत माता की जय। आज की उत्सव लीला की जय। आज देखो संगवारी, हमर भाई अउ एदे ओकर दोस्त। चल रे, हाय करो रे, ले रे, हाय करना रे। शर्मा गे गा, प्यारा शर्मा गे। हेलो गाइस, मेरा नाम सूरज कुमार साहू और चल जा, लंबू टम्बू। संगवारी, अभी हमन जावत हन, कहाँ जात हन रे? आसन वासन होटल देखे बर जात हन। अउ का कथे, मतलब खाए के नाम से घलो जात हन भाई। प्रवचन सुनबो ना। हाँ, अभी प्रवचन सुनबो फिलहाल, काबर कलश तो बोहे नहीं ना हमन ह। हाँ। तो अभी प्रवचन सुनबो। वाली मन जो गे हे, ओमन हाँ बैठ के प्रवचन सुनत हे, जो अउ विधायक मन आहे, ते मन ह थोड़ा लेक्चर बाजी थे, तू अभी। हाँ। अउ दू झन एती हे बेदे। दो झन हीरोइन मन एती हे। चलो रे, काछू कुछू बोलूँ का? काछू काछू। हाँ। जय जोहार संगवारी हो। किरण के अतका तारीफ होथे ना मोर कमेंट में, मैं का बताऊँ। अउ किरण तो इसने बोल के अपन इमेज खराब मत कर। संगवारी हो, चलो अपन बने रहो ब्लॉग में कंटिन्यू। हमन ना वहाँ जाथन, ओकर बाद अपन से मिलथन। बैठे हैं संगवारी हो। कैसे मारे तुम, कैसे मारे? देखो, मोर मार के भागा, अच्छा कि कैमरा में आगे पता है। कैसे मार के भागा तो यार? किरण अभी मारा थे कोल लेके। फट से मार के भागा था, हमारा देख ले। ये देखो, ये कौन है? ये देखो, ये देखो, ये देखो, इधर देख, इधर देख, इधर देख, इधर देखो, ये कौन है? देखो, ये कौन है? फट ले मार के भागा था बहनी एकदम है। नहीं, नहीं, मम्मी, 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 बाप। झगड़ा आए भैया। एती आ, एती आ, एती आ। भाग के देख, भाग के, भाग के। हमरे बस साइड पहली याद देख रहे किरण प्रसाद है। अब हमन साइड। ये तो देखो। ये हम लोग खाना खाने के लिए आए हैं। हम लोग भंडारा में खाना खाने के लिए आए हैं। आज क्या है, कर्मा जयंती मना रहे हैं हमारे गांव में। किरण ला मिल चुके हे प्रसाद। अब मोला नहीं मिले हे, मोर बर खत्म हो गए दाल भी। का रे? का रे? नहीं, नहीं, ना, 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 मूली नहीं खाते हम लोग। हम लोग मूली नहीं खाते ना रे। ये देखो, ये खाती मूली। मेनका बहुत ज्यादा। संगवारी, किरण के पतरी ल देखो, ये दे, अतनी कने, अउ ये दे, मोर पतरी आते। कतरा कन मेरी 3 चम्मच पूरा दबा के। ये तीन नोनी के पतरी। अउ मेनका। संगवारी मन खिचड़ी खात हे, देखो, प्रसाद प्रसाद मिल के सब झन ला घर वर जाके तैयारी चलत हे। अउ ना संगवारी, मैं एक ठो बात बताथों आप मन ला, मैं इतना कन खिचड़ी खाना ना, पीछे वीडियो बनाया, त मैं ह ना एक बार बस ले खाओं संगवारी, अउ ये मन ह दू दी बार, तीन तीन बार ले ले खाई संगवारी। नहीं, दू दी बार ले खाई संगवारी ये मन ह, अउ मैं परोसना नहीं लेव संगवारी हो। का है, इसे मैं ज्यादा हदरी साबित हो जाथे, कर सकते क्लियर कर देथों। तो संगवारी हो, अभी हमन ह स्कूल ला थोड़ा घूमत हन, ओकर बाद घर वर जाबो। तो संगवारी हो, ये स्कूल में हमन पढ़े हावन, मतलब छठवीं से पूरा 12वीं तक यही पढ़े हन हमन ह। पर देखो, किरण रंगोली बनाथे, कर रंगोली रखा रहिसे बे, तय ह देख अपन कलाकारी करत हे, रंगोली बनाथे ह। तो संगवारी हो, अरे मोर गला टूटे नहीं, मोर आवाज थोड़ा एकदम कैसे कैसे आत संगवारी, तो मोर आवाज ला थोड़ा से इग्नोर कर दो। अब हमर स्कूल ला देखो संगवारी हो, ये देखो। पहले हमन पढ़त रहे ना, तो इतने नहीं थी संगवारी हो, एकदम अलग रहिसे। अब हमर मन के जो स्कूल से निकले के बाद इसने हो गए पूरा स्कूल 5 साल में पूरा चेंज हो गया। हमन ला 5 साल हो गए स्कूल से निकले, और ये देखो पूरा एकदम चेंज हो गया स्कूल हा। आप सबके सामूहिक जिम्मेदारी। संगवारी हो, मन एती बर फोटो शूट कराते छे, एकदम बोर हो गए, मन के फोटो शूट कराते, एकदम कंझट लगे संगवारी, घर जाबो, घर जाबो करते मन घर से जावत हे, एकदम पागल करके रख दे, एकदम दिमाग खराब हो गया संगवारी। अब ये कैमरामैन बने सब झन के, कैमरामैन नहीं, कैमरा वोमेन बने सब झन के यहाँ। और का बोलथे संगवारी, मन एकदम बोर लागत हे, मन जाते नहीं घर। तो इतना तो कम ही है ना जी। तो मन घर जाते नहीं संगवारी, लेकिन ये देखो, अभी जावत हन घर। तो संगवारी, अभी हमन घर जावत हन, मोर फेस देख सकते हो आप मन, एकदम करलई असन दिखत हे संगवारी हो। बेचारी हा, अबे जाके थोड़ा आराम दया करके मोर चैनल ला सब्सक्राइब कर, मोर वीडियो मन ला लाइक कर दू, कमेंट कर दू, ज्यादा से ज्यादा शेयर कर दू। कौन कौन आथे तौला बता दो, ठीक है? और चैनल बनावा तो चैनल सब्सक्राइब जरूर जरूर से कर दू संगवारी, ताकि मन संगवारी हमन भैंसी मन के पीछू पीछू जावत हावन घर। ए दे, ए दे संगवारी हो, भैंसी मन के पीछू पीछू जावत हन। हमन तोला थोड़ी के, जय जोहार करा। हमन तोला थोड़ी के, हमन तोला थोड़ी के, हम तो याद है भैंसी कहा थे। ए संगवारी हो, ओ दे, ए दे भैंसी मन ला के, हाँ, ए दे मन ला। ए तरी मोला कथे कि जय जोहार करत हे। परमेश्वरी नाम है, परमेश्वरी। तो चलो व्लॉग में रखथन अतकी दूरिहा, मिलबो एक नया वीडियो के साथ। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।